जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि मोर वीडियो जे मैं अपलोड करबो से मन राउर मन ठीक तुरंत पुरके सकी। आज हमरे इलेक्ट्रल बॉन्ड के बारे में बात करब, इकर बारे में चर्चा करब, का है के और का लगिन आज इलेक्ट्रल बॉन्ड के सुप्रीम कोर्ट रद्द करलक, बेकानून बेआईनी घोषित करलक। इलेक्ट्रल बॉन्ड या चुनावी चंदा, चुनावी चंदा एक डेमोक्रेटिक राज्य के देश के गणतंत्र देश के एक अभिन्न अंग है। जे राजनीतिक दल मन देश में आए से मन के पैसा के जरूरत होएला इलेक्शन खेले के लिए, चुनाव करे के लिए, और वो पैसा नागरिक मन से जमा करेना। जे जे मन जे पार्टी के अच्छा पाए से के दान देवे ना, और वह है के चुनावी चंदा, इंग्लिश में कहिला इलेक्ट्रल बॉन्ड। ये इलेक्ट्रल बॉन्ड चाहे चुनावी चंदा बहुत दिनों से ही चलते आवा थे, जखन से हमार देश अंग्रेज मन से स्वाधीन पालक और हमारे देश में अलग अलग पार्टी कांग्रेस और दूसरा दूसरा मन हमारे देश में पार्टी बनाए के इलेक्शन लड़े शुरू कर लें और सरकार बनाए शुरू कर लें, तब से ये चुनावी चंदा चलते आवा थे। लेकिन 2014 में जब बीजेपी सरकार दिल्ली में सरकार बनालक तो इमन चुनावी चंदा के एक अलग रूप कर दिले। 2014 में बीजेपी शासन में आलक, सेकर पछे 2017 में जेटली और मोदी चुनावी चंदा के एक नया प्रारूप बनाले, जे पहले के चुनावी चंदा से अलग होलक, और उ रूप के उमन 2018 में लागू कर रहे हैं। ये लागू करे के समय में चुनाव आयोग और रिजर्व बैंक उमन के एक परामर्श दे रहे कि जे तौर से चुनावी चंदा के राउर मन चालू करे खोजा था ये ठीक ना लगे, ये असंवैधानिक है के। लेकिन मोदी और अरुण जेटली उके जबरन लागू कर ले। वो चुनावी चंदा में पहले के चुनावी चंदा के साथ बहुत अलग प्रारूप बनाल जा रहे, नियम बनाल जा रहे, और वो नियम में सबसे बड़का असंवैधानिक तत्व जे रहे वो है के बिना आदमी मन के जान पहचान से ही जे मन पैसा देवाएं, चाहे वो कमती हो चाहे बगरा हो, केखो वो मन के परिचय देवल नीचे। पहले के चुनावी चंदा में रहे जे मन 20,000 तक ले पैसा कोनो चंद पार्टी के देवाए ना होले उमन के नाम घोषित नहीं करल जात रहे। 20,000 से ऊपर होले उमन के देवा थे के देवा थे से विवरण बताए पड़त रहे चुनाव आयोग के। मगर जेटली और मोदी का कर लें कि जे मन 1,000 करोड़ रुपया भी, 1 करोड़ चाहे 10 लाख जितना भी देवे, उमन के नाम गुमनाम रहे, उमन के नाम के खूब बतल नहीं जाए, और कितना दिलाए के दिलाए कौन पार्टी के पैसा दिलाए से भी नहीं बतल जाए। ऐसा एक नियम बना लें, कानून बना लें जे संविधान के हिसाब से ठीक नहीं रहे, और वह ले reserve bank of India और चुनाव आयोग उमन के इतराज जतालक, कहलक। और ई इलेक्ट्रल बॉन्ड के बदली करे के पीछे जेटली और मोदी के असल का सोच रहे? असल में उमन चाहत रहे जे काला धन विदेश से आने के रहे, से काला धन के ई चुनावी बॉन्ड के माध्यम से देश में आनल जाई होले ठीक हुई और उकर से बीजेपी के लाभ हुई, मोदी के लाभ हुई, आरएसएस के लाभ हुई, हिंदू राष्ट्र के लाभ हुई और से लगिन उमन ई नियम के बना ले। और वहे से जे विदेश से काला धन आवे के रहे, उ काला धन वाला जे मन रहे, उमन से मोदी बातचीत करलक, एग्रीमेंट करलक कि 50-50 तोहरे इके देवे के चाहिए। जितना काला धन है, सेकर आधा मुके देवा, आधा के तोहरे रखा और तोहरे के हमने सब कुछ तोहर पैसा मन वाइट कर देव, माने बेकानूनी से कानूनी कर देव। तो उसन से हजारों करोड़ों रुपया विदेश के जे मन ले जाए रहे, काला धन रख रहे, से मन भी ये इलेक्ट्रल बॉन्ड के जरिए से सफ़ेद पैसा में बदली कर ले। अडानी, अंबानी भी ई पैसा के, अपन काला पैसा के सफ़ेद पैसा में बदली कर ले। सेल कंपनी और दूसरा दूसरा कंपनी बनाए के उकर जरिए से उमन इलेक्ट्रल बॉन्ड में पैसा दिले बीजेपी के और वह से बीजेपी सबसे बगरा 6500 करोड़ रुपया इलेक्ट्रल बॉन्ड से 2018 से 2023 तक पालक और दूसरा दूसरा पार्टी मन के तनी तनी दिलक। तो ई एक फ्रॉड रहे बहुत बड़का। असंवैधानिक तरीका से मोदी ई काम के कर रहे और वह ले सुप्रीम कोर्ट इकर बारे में जांच करके ई इलेक्ट्रल बॉन्ड के असंवैधानिक करार दिलक और बंद कर ले कहलक। सुप्रीम कोर्ट बैंक एसबीआई में, जहाँ में ई इलेक्ट्रल बॉन्ड के पैसा जमा करल जात रहे, से भी पूरा हिसाब किताब सुप्रीम कोर्ट के और चुनाव आयोग के देख पड़ी। सुप्रीम कोर्ट मोदी के कहलक कि ई असंवैधानिक है के जे कानून के विरोध जात है। तो इकर से हमरा एखन जाने सकली जे मोदी गैर कानूनी काम मन करत रहे। जहाँ वो प्राइम मिनिस्टर होई के देश के भलाई के लगिन काम करे के जगह में वो देश के बुराई लगिन काम करलक। वो खुद चोर करे के कोशिश करलक, काला धन के आइन के खुद अपन लगिन, बीजेपी लगिन, आरएसएस लगिन खर्चा करलक। आदमी मन के 15-15 लाख देवक के बात कह रहे, लेकिन वो खुद रखलक। कितना बड़का जुल्म, कितना बड़का दोषी मोदी खुद है के। तो इकर से हमरे के मालूम हुआ थे कि मोदी हमार देश लगिन काम नहीं करत है, हमार आदिवासी, दलित और ओबीसी लगिन काम नहीं करत है, मगर ब्राह्मण मन के लगिन काम करत है, आरएसएस और बीजेपी लगिन काम करत है। तो इके प्रधानमंत्री रहे के कोनो ओकर एखन और योग्य नखे, ओके निकलाए के पड़ी। और एक ठो बात है कि संगे संगे ई इलेक्ट्रल बॉन्ड के फ्रॉड के बेनियम काम के जाने के पाछे हमरे और एक ठो चीज के देखा थी, ईवीएम। ईवीएम भी मोदी सरकार गैर कानूनी रूप से चलाते और इकर से बीजेपी के जिताए के गोटा देश के गुलाम बनाते। हमरे के ईवीएम के विरोध में भी जोरदार आंदोलन करके इके हटाए पड़ी और हटाए के सुशासन आने के लिए कोशिश करे पड़ी। हमरे के करे हुई और नहीं करा बोले हमरे खुद एक दिन ब्राह्मण मन कर गुलाम बन जाओ। राउर मन का सोचला? हमरे के गुलाम बने का है ब्राह्मण मन के, कि स्वतंत्र और खुशहाल भारत में रहे के? राउर मन जरूर सोचबा और इकर प्रतिक्रिया देबा, कमेंट में जरूर बताबा। जोहार।